श्याम भैया ने बुलाओ कि अपन के, चलो काहे के बुलाओ, रात को भई थी बात। काहे के बुलाओ? रसोइया ढिंडू है, कही थी क्या? कब तो काहे के बुलाओ? चलो, मैं चल के पूछ। चलो, मैं चल के पूछ। काहे के लाने बुलाओ श्याम भैया ने? कत्ते रात के बैठे हुए भाई, तो कत्ते ने बुलाओ, काहे के लाने बुलाओ, समझ ली मैं का है। हाँ, वो का मिलने तो है, चलो। ले श्याम भैया से। चले, चलो। श्याम भैया। काहे के बुलाने, काम है, तो ने बुला तो दिखाई नहीं है कि आ गए। देखो भीतर होइए मैं को। दिन में कत्ते आ गए श्याम भैया, उनको पता ही नहीं है कि आ गए। हम ज्यादा सोई कही थी कि आज जो मैं शाम को है। पता ही नहीं है कि आ गए, फिर ते आते दिखाई गया भैया श्याम। देखो, देखो भीतर है का? आ गया। वो है। तो आओ, काहे के बुला दो अपन ने? अरे, इतना प्रेशर कर रहे थे। हाँ। ट्रक ऐसे तो जाने आते हो एक जगह। वाह भैया, आउत है, ट्रक ठेला लगा, प्रेशर कर रहा है। आ है, बैठो, आउत है हम। ट्रक काम कर लेबे जो। हाँ भैया, आ गए हो। अब अपन ही ने तो बुला दो, कहीं कल सही में तो नहीं मन जाए, कहूँ ने कछु ने धुआं के सानी धै पाई, लगा पाई, कहीं मन जाए, ऐसी अठारी अपन ने बुला से का जल्दी चली आए। कछु नहीं कह पा काम, जब शादी ने लगा पाई ने कछु। जल्दी तो भगे, का काम है ऐसा बताओ हमें। भैया, नौने बैठ जा अच्छे से। हाँ, हम तो जी बैठ गए भैया। अपन जा खाए, कौन पूछ? हाँ। अरे भैया, ता इसे बुला तो। हाँ। कितना खतु हमें काम। इसे के हमने उन्नन अपने पेश में से कर ले हैं, ता घायल है। पेश कर लो। तना कहा है, कितना ये सब हमारे यहाँ ससरा है। अच्छा। तो जो अपन से, जो हमने तुमसे कही कि तना तुम दो जने चलते, तै उधर हाल चाल देखे, तो कुल साल से गए नहीं हम उधर। तुम चले जाते हैं, उनका क्या करना? अरे अब कुल दिन से नहीं गया, कम से कम 2-4 साल से नहीं गए, तो अपन देख आते इतना। तक सास देखो, सास देखो, तक सास ससुर को देख आते। तना, अरे दो, अच्छा, तो मन बनो, अच्छा, तना देख तक आते। जैसी तुम कहा सो, हम कहा तुम्हारा पेट्रोल भरने हो तो चलो गाड़ी, हम तो पसंद में बैठो चल रहे। अरे चलो, भैया, चलो, चलो। आओ भैया, चल रहे तो है ही। चलो तो तैयार। यही से कहिए, यही से हमने बुलावा है तो तुम्हें। हाँ। तुम्हें कल सुबह ही से तो आ गए, हमने पैसे नहीं कह पा तू। तुम्हें कहते हम तो सभी पैसे उठ गए, हम कहे कि सूरज चले आते, हम जाइए काम तो नहीं है। दादर मात्र का यार? आओ का यार? मैं खा ले गए थे कि नहीं थे वहाँ? खा ले हो आज। चलो ठीक है तो। रेडी। चुप। कक्का जी तो कल तो आए नहीं, हमने तो सोई में करते हम आए। अरे तो सांझ के गया तो आए थे डिंडू में। तो कक्का जी तुम आ जाइयो, कल्लू तुम आ जाइयो। कल्लू आ रहे, कक्का जी आया। अब कैसे फिर अपन जाता? अकेले अभी देर से कक्का जी कहते बता, हमसे ना कह रही फिर हम बुलाओ नहीं, फिर बेनी के। भैया हम दो जन से क्या आते, कल्लू से क्या आते और कक्का जी से क्या आते। अरे आज यहाँ सो welcome, नहीं यहाँ सो भीड़ काम अपनों का है, चलो अपन चले। ठीक है, चलो तो अपन चले। अपना चलिए। अपन चलो। चलो तो। चलो अपन चलो। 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 अपन तो चलो ससुराल। चल लो अपनी अपनी पनैया पहन लो। आओ हम चप्पल पहन ली अपनी। उधर तो अभी हल्ला कर रहा है, हंगामा जाके जाने की गलती हो गई। लाला मोरी कमर टूटी जाते है। चल भैया, गाँव में अपने। भैया, आप है तो उतर ले अपना। आओ भैया, बोलना, बोलना तो मेरा वाला गाँव को। ये प्रेस करके हम कपड़ा ले आते, तो ये हम पहन लेबे तनक। तक दाढ़ी बनने, एक मोबाइल लेने तो, तक दाढ़ी बनवाने तो। जनता होता का, साई साई मिल जाता, होता भी का के? एक ऐसी जाते जो ना पहले थे, तो बाजार से मोबाइल लेने, सब लेने, दाढ़ी बनवाने। और तो भैया, पहन लेंगे इतना कपड़ा। और बस पे अपन चलत हैं। चलो। अच्छी बढ़िया लुचई बनवावी। हाँ। गुली का तेल की उतर अच्छी। हाँ। अच्छी सोवी और सोवे अपनी घर के लोगों ने पठौने का कि अपने घर आ गए। हाँ। काका, एक ही जोड़ी कपड़ा है हमारे लगा, कोनो है, है। अब ससा आई तो इसे अपने उन्ना पहले पंत। हाँ श्यामू भैया, एक ही ड्रेस और डेली प्रेस और नो केस और फिर भी डेली ऐश। अरे भैया, तुमने बात सही कही, जा सही है बात। सही है बात है, कसी रही, एक ही जोड़ी है। एक ही जोड़ी है, हम लगा था। तो डेढ़, हम तो ये पे पैस इकट्ठा था अपने। पैर, तो इस सबसे आगे जो तो थैला में धर लिया थे, कहते मेल वाले से पहन ले अपने। सही तो है। अब मोबाइल और ले दियो भैया हमें, और तो एक दाढ़ी बनवाने थी, तो जो दाढ़ी बन जाए हमारी। तो मैं देखा था दुकान बस स्टैंड पर। हम अपनी सारी सारी जब तो क्या, हाँ जीजा जी, मोबाइल लेना हो। अरे ले लो। और ये पेट्रोल बढ़ा गा का? अरे हमें तो लगा 300 बढ़ा गा हो। तेल लगा दिया हम लोग, धक्का लगा। हाँ, होगा है। तेल बढ़ा गा। शादी हो रही है, भाई, हो रही शादी। धक्का लगाओ, धक्का लगाओ। पानी हो रही है, धक्का लगा, हम नहीं आए। और चलो भैया, हम दे दें धक्का, चलो। आगे है पेट्रोल पंप पे। लगाओ धक्का। अरे भैया, सुनो तो, हम धक्का काहे को, हम गाँव को आदमी मिल जाए, काहे के, देखो, हमारे गाँव में आओ, जे समधी, जे रिश्तेदार आ गए हैं, और जे धक्का दे तो आ गाड़ी, ऐसी गाड़ी, कैसी गाड़ी चले आते हो? अरे तन्ने कहियो बच्चों, पेट्रोल पंप पे। Petrol pump. अरे भैया, कौन गाँव को देख लो, ससा में नक्का टोका हुआ का, हमें धक्का दे दूंगा। तुम्हारे मार धक्का, हमें बीच में बैठा अच्छे से। ससा की का नाम है कि स्टार्ट नहीं होएगा। अरे भैया, सुनो तो, हमने भी भैया अब धक्का, हमने को देना, हाँ, है, हम तो अब गाँव के कोई देख ले, तो भाई सारी, सारी, सारी है। कोनो हमें देख, समधन देख ले, कोनो देख ले, सब भी का गए। होगी, होगी। चलो, एक वीडियो देखत का है, का स्टार्ट। देखो तो भैया, हो जाता, देख तो ले। अरे, हो गई, हो गई, हो गई, स्टार्ट हो गई, बैठो जल्दी, बैठो जल्दी। चलो। अरे, बड़े भैया, राम। जाके बड़े भैया, ऐसे मोबाइल तो दे दो यार। ससा आ जा, है तो लगो, अच्छा सा लगवे। एक टका और अच्छा लगवे। अच्छा, ये न मांगा हुआ हो। भाई साहब, आओ, साई साहब खुश हो जाए तो ठीक हो। ले जा। तो कितने को आओगे? 12,500। 12,500। ये ऐसा देगा जो 7.5 लाख में। देखिए भैया, तुम्हारे देख लीजिए भैया, कैसा है? जो सही है, का हो? जो सही है। अच्छो दिखाया है। अब भैया, ये सुन रहे थे जो 2-3 हजार हो, क्या बात है, हजार। रेट से देख लो, फिर आइए। अरे, उतने पढ़े लिखे होते तो भले भैया, तुम्हारा का थोड़ी जाते। सही है, सही तो दिखा। जाके भले भैया, पैसा तो अब है नहीं है। अब चेक के तो 15 महीना तो गए हैं। तो ये सुनी कि हम जो चेक ले लो अपन। चेक दे दो। तो भाई पीछे जाए और उधर बैंक में से भी पैसे लगा के हम तुम्हें दे दें। 2 महीना बाद की दफा है तो तारीख। और ले अपन भर ले जितने तो पैसा टका। तो बस फिर हम के अंगूठा लगा देता। ठीक है। और मोबाइल पैक कर दो। मोबाइल पैक कर दो। जो मोबाइल सही है, सारे फोटो में तो है। और जो पानी में डाले तो खराब तो नहीं हो? पानी में तो होता ही है खराब। हो जा। हाँ। अरे हमने सुनी थी कि घड़ी आती है, पानी में डाले तो खराब नहीं होती। ये लगा तो 10 तक का है। अरे 10 तक हम तो बड़ा तुरंत उठा लग रहा है। 10 तक है, 10 तक है, बैंक में नहीं उठा चला। डिब्बा ले लो, डिब्बा ले लो, डिब्बा उठाओ। सामान ले गया, ले गया, ले गया ना। अरे भाई, झोला में धै ले। चलो, जो सही है, वाह। चलो भैया, चलो। चलो, दाढ़ी। चलो, ना। आओ डब्बू भैया, हमें दाढ़ी बनने दी, ससा में तक जाने तो। बैठो, बैठो। बैठो, बन गया ये। कितनी देर लगे डब्बू भैया? तेरी बड़ी जाई दम खा। बनी जाई दम खा। अरे बे, तो माँ हमें अभी नहीं हो जाए। अरे कछु अबे नहीं हुई। बस 10 ही मिनट बाद। हाँ, तो कैसो कर के औलाद हो जाए, जल्दी हो जाए। बिल्कुल औलाद हो जाए। अच्छी बना ले, चिकनी हो जाए, बढ़िया। हाँ, हाँ। चलो, हाँ। अच्छा, पाउडर वाउडर लगा दियो बढ़िया, अच्छी क्रीम वीम लगा दियो तनक। हाँ। और देखो, अच्छे से लग गए। कलैया दे हो या तुम्हारे यार। अरे बैठो, बैठो, तनक को बैठो। अरे ऐसे कैसे बैठो हम? अरे कम खाओ, तनक को कम खाओ। अरे दे हो जाए, हम नहीं भैया, हमें तो काम नहीं है, हम तो बैठो, जाते हैं। ले भैया, तनक को बैठ जाते हैं। हाँ, बैठो। बैठो तो ज्यादा खा लो तो। अरे भैया, अच्छा सजा दियो मेरे। हम बाहर नहीं ले गए। अरे हाँ, नहीं ले गए बाहर। अब अच्छा सजा दियो भाई, हमारी सगाई है, सगाई करे खुश हो जाए। आओ, अब अच्छा स्वागत तो हो गए। अबे अच्छा सजा। हाँ। ज्यादा स्पेशल क्रीम सी लगाई है। स्पेशल भाई, क्रीम लगी है। हाँ भैया, जब क्रीम का ठंडे आई है। हाँ। अरे ये अगर भैया आओ तो बहुत परेशान हुआ, अगर तो जा क्रीम का ठंडे आ गया। क्रीम से बिल्कुल मजा आ जाए। और जब हमारे ससुरा कहे कि हाँ, बनी है डाड़ी। तो भैया, मुँह से ज्यादा गोरा मुँह हो जाएगा हमारा। अरे, तो सफेद करे यार, भूरा सा। खजवा खाई नहीं कर दिया, भूरा नहीं कर दिया, खजवा खाई। हाँ, भूरा करे बिल्कुल। अरे, हमारे भूरे पे लगे थे खजवा। और नहीं तो खजवा खाई तो कर दिया भूरा। अरे, भूरा कर खजवा। हाँ, खवाजू कहेंगे, कह देना, पैसा देना हमें। हाँ, बता। अच्छी कह रही हो कंघी, सस्ता है या है? बेहतरीन हो जाए कंघी। ए, सही। तो बता, अच्छी तो लगो ना। हाँ, एकदम गजब। अरे, साई साज है पूछने के, ये दाढ़ी कहाँ बनवाई थी? हम तुम्हें बता देते। हाँ, वो पहुँचा दो। ये पहुँचा भी हम आपको आके पहुँचा भी हम दो चार छह जने हुए। हाँ। ले जो 10 को नोट ले ले भैया। 10 रुपया में का होत भैया? अरे अब ससाया है जी, जो जी में हाँ, 50 रुपया लागने देखो। अरे भैया, पठौनी बने बहुत है, ठीक है, पठौनी तो ले लियो। तीन तो हमने क्रीम लगाई, याद है, अरे यार, तो मानने आओ दादा, अरे यार, बढ़िया भाई, वहाँ से पठौनी है। हाँ, हाँ। पठौनी, हाँ, तो ले लियो, आधी ले लियो तुम। हाँ, हाँ, ठीक। आधी ले लियो। अरे आधी ले लियो। हाँ, हाँ। और जो कछु टीका पैसे मिले तो बे ले लियो तुम आधी। वहाँ ब्याज दे रहे, 50 दे दियो वहाँ। चलो, आ गई तुम्हारी ससुराल। अब ये जा, ये हमारी ससुराल। बुलाओ। बुला, बुलाओ जी, बुलाओ। वह क्या? वाह भैया, के वहाँ घबराओ। हाँ, जीजा जी को आ गए। हाँ, साहब, राम, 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 पहुँचा, पहुँचा जी, चल, हो भी तो पानी वानी पी जा। भोजन वोजन। कैसी भैया बात जल्दी जल्दी, वो समझ में नहीं आओ। अरे भैया, ससुराल का हुआ। अच्छा, तो हम नहीं आओ ससुराल। ठीक है, फिलहाल ये कोठा में क्या है, बस भैया, डाक हुई से मुझे। ठीक है, पानी वानी लिया। कैसे, कैसे बेके मजा आया आप। ठीक है। जंजीर ट्रेन की कोतिया में। जा कहीं, जल पे जा। वो दिन भाई, भाई कैसी मौत जल्दी जल्दी में। जो दो जन हम लोग आते अपने संग बाल को। अच्छो का स्वागत होगा जी में हमारा तरह बढ़िया। सब हो जाता धीरज तो धरो तना। अरे जब बेवे के तुम्हारा ससा है कछु अरे जल्दी क्या पे हम नहीं जाते, टाइम लगा था ले आओ तो को हमारा का है पूरा सामान। बता दे मांगो नहीं। अरे तो ऐसे बैठ ले, सारे जो। तुम्हारे ससुर अरे ना। अरे इनसे तो एमएलए ससुर बाबा था, बूढ़े हो गए। कम सुनाओ पर। बैठो, तुम बैठ ले। हम बैठे नहीं। पीले हमें उन्हें देने पाएंगे, तुम ले आओ हाथ में 3 घंटा लो गिलास। अरे पिए ले तू। तो क्या है, ना तो उलास बस जो मांगो आप वो। अरे तो पानी यहाँ पे वो आई, शरबत, हाँ, शरबत। अब अच्छो कहियो सो। अरे अच्छो पान लगे रहे, पर जान के दी खिल गए हो तो दुकान में। बता जल्दी ने भी। यही से तो हमने फोन करो ना, फोन ले ला हमने। तुम पियो। संकेत सही भैया भाई तुम्हारी, आओ। आओ, आओ। एक अरे, दुआरे आ जा भाई, आज तक तो जाने ही नहीं दे रहे, आज शनिवार है, कल जाने रविवार का। अच्छा, पी लियो पानी। अच्छा तो है, कौन मचुआ है? हमारे ससुरा का पानी छान के पिया तो हमारे छान के साथ बढ़ गए, कुआ को नल को अच्छा ना पिला लगाओ। टोटल मार के। मीठो लगा पानी के नहीं? कुआ को नल तक को रहा मीठो। वो बिंदा भाई को खा है, कम मीठो है। आई सुनी थी कि खा है, सब पानी। अरे इधर तो हमारा एक सुबह है, तना मना थोड़ा है, ले तो तुम पी ले। ये पिताजी क्या हमारे, ये हमारे नाती नाता है। क्या हुआ, सब ठीक है? वो सब ठीक है, फसल कटवे वाली है। वो को कछु प्याज तो खात तो नहीं है? वो को नहीं प्याज देता, हमारो ही प्याज कब होने जिंदगी में। रोटी तो बनाओ तो साथ जो बनाओ तुम्हारा। सब बनाओ, हम कहाँ बना, हम तो लोग वही बनाए, वो थे सब घर परिवार के, तुम्हारे साथ है। जाइए, हमने पूछी थी। कि तुम्हें नो पाया, कि तुम्हें पता नहीं को बनाओ रोटी तुम्हारे घर से। अरे, हमें कुल्ले दिन में आओ है। अच्छा, तो अब आइयो है सारे, शिवरात्रि पे आइयो। तो हाँ, खात मुझे बे कर रहा था। चाय आ जाए, ग्रीस के बैठे बच्चा, हमें तो चाय बढ़िया, कॉफी। तुम तो हमारे रिश्तेदारों के साथ खाई को। अरे, हम क्या कम नहीं रहे, बिल्कुल गुलाल हो लेता, भैया टीका लगा दे। अरे, हमें बासी नहीं गया, ताती खुआ जो अच्छी। अरे, तुम्हें खवाता थी, पेरिस की, गैस की। मोदी ने दवा गैस पर गैस। अरे, हम आते तो पहले से की गज्जा खुआओ। हाँ, तो गज्जा हाँ खवा दे, तुम खवाए हो गज्जा। आज के लिए ऐसे करिए क्या? अरे, तो खवा नहीं, हमें टोटल मार। पहली रोटी तो खुआ। अरे, बड़े बेहाजू में का को खवा नहीं रही, भूल जाते। जीवा बिना हाड़ की। वो तो नहीं कछु जाने सामान। हम तो बढ़िया स्वागत का, अच्छा। तो बढ़िया स्वागत सफल ले होते, हम सब रांधे साबंद हो, वो बढ़िया लग। अच्छे लुचाई बनवा दे घी की। अरे लुचाई घी की मेरे को कह गया मैं। तो हम आए थे, फिर आज को तना गुस्सा बस कितना गया इलाके वहाँ तना मोड़ा करा का ना। इतनी तो टाइम हो गया बनानी में। अरे तो कौन उठता ने काम ना था। हाँ, सब भैया, जो चार पाँच जगह जो तो लगा दे, बस सारे बात होता है खिलाने। हाँ, हाँ, जो इसको काट आओ, जब मैं तो आज तक पीन में लेके जीजा जो है यहाँ, हाँ, हाँ। जिला हुई की है, जो अच्छे बढ़िया सिखा का हो जा भैया। शिकंजी और शिकंजी और बर्फ गोला। बर्फ गोला और बस। बस तो लगा दो जल्दी चाय पानी। हाँ भैया। जल्दी जाओ, फिर बैठे हैं, उत्साह करते जल्दी जाओ, हमें जाने हैं। लो भैया, अब कह दूँ। ये शिकंजी भैया लग रहे हैं। तो खाओ चाय, शिकंजी लग रहा है। ये तो पीने आओ, चलिए। आओ। ठीक है। लो जी, जा जी, मैं कहा था ठेला बीच में बाहर का सकोला है कम, उधर सकोला है ज्यादा। जी। ये सब पी के बर्फ की गोला भाई, बहुत तीन ना है कि मैं तो कहूँ ये तो तीन मन नहीं सो दिखा। अरे आप सिटी के तो तीन जन है तो तीन मन तो हो जाए। ये क्या में तो पीने? इसे पीने का इसे, हैं? जा, का खोड़ा ही में? जा वही के पीने, ऐसे तुमने पहले पी का। पर सिटी के कह दिया। हमारा मामला तुरंत ये घर मार साहब का भी पिया होने, आप पीने दो, आप चला मना। मार साहब की देखो तो ऐसी पीने हो जी जाजू। मच्छी में पे दबाया ऐसी पी ले तो पूंगी। अरे ऐसी पूंगी के झीको, तुम भी झीको। ऐसे, ऐसे, ऐसे भी नो वो देखा तुम देहात के लड़ाई खेले कैसे लगे? हमें पता ही नहीं आया तुम क्या महोबा में रहता हो, पता वो समय में सिटी क्या? ये तो जाना तो जाना, पौने ने ये सेलू वाले समझता तुम अपने संगे। जो धर ले जो तुम्हें फेंको पानी पी पी होगा। अरे हमारे दूसरे जो तो वहाँ फेंक देता हम। ऐसा ऊपर डाल देता हूँ, चुप चाप बयान चल। उसी लाल लाल सो का है? अरे वो क्या, वही में मजा आया। और जो है, ये है, ये सो अरे दिखा। तो कई बन गए, तीन जने तो तीन बन गए। आए अच्छी अच्छी कोई बात है, ससा तो में पान बैठे जल्दी पी ले जा, जो पान जल जाए। हाँ। जय राम जी। ले लो जल्दी, जल्दी पियो, नहीं तो हमें दस दुकान है पान। हो। उसी खाओ, खाओ, तो अरे तो लगन से ना तो देखा। अच्छा, ये पी ले, देखे। ले भैया, पान खा ले। क्या देना लगे पिया, आप हमें 6 टके दे दे बोतल। ये ले। आओ। जब सुपारी या चूना माँ अकेले आप आना तो साथ में चमन बाहर, वो में थोड़ा सा परफॉर्मेंस सैयद करो साहब, हो जा परफॉर्मेंस। आके सब नहा लेते, भोजन वोजन बने जा पे, पूरी मुरी बने गई। भैया, भूख लगे आई है। लगे है तो नहा लो, बढ़ के जाओ, घर जो मन लगो। और बढ़िया व्यवस्था है, सरकार की तरफ से भी व्यवस्था है, अपने घर में कुट्टी हो, वही में लेटरिन बाथरूम सब नहानी। और बढ़िया नल लगो, टोटी बस घुमाई। अब क्या कही है? हाँ। पूरी नहीं बनवा के, रोटी बनवा के। अबे तो कहते तुम पूरी सुबह को खेल जो बस अरे पसीना उठेगा, उनने पसीना मसीना नहीं, तुम्हें अलग से बनवा दे, कच्ची रोटी थी तो खें खें। लेकिन सर, हमें लोग रोटी है तो हमारे हाँ, रोटी खा ले, पूरी। अरे, सब रोटी खा ले। ठीक है, तो हमारे परिवार के पूरी खा ले। बाजी भर ले आए तो ताजी। अभी तो सेक दे तो गरम हो जात। ओ। तो फिर नहा धो के अब लो, हम खाना लाया उसको। हाँ, लग तो भाई भूख सी तो लग और तो छाए में बैठ जाओ, उसी समय पसीना हमारा, हमें पहला भी कहते तो गाँव में कहे बैठ को कसूरा कहो। लेकिन में बैठ रहे हो, बढ़िया खाना खाए, तो क्या पता है नहीं। अरे बैठ गए, हमारे इधर सही भूख लगे, आइए ले। हाँ, तो टेम लगा। खा के नहीं आते, जहाँ जाएंगे तो खा के आएंगे, जो तो खाया तो ठीक है। अब उतरे दूर से यहाँ तो भूख ही लगेगा। लगे तो जल्दी जल्दी, क्या खा अरे, सब पचवा है जेल में। ओ, गोल भोजन जो जल पाए से। लो, टोटल मार के खा दम तो दम से। कोई कमी हो तो पता ना चलना, बाकी वह जा मेच खाते सुबह टुई टुई बोलत, अच्छा, और लाल खाते। और रोटी ले आएगा बिन्ना। बिल्लू ले आई है रोटी और लिया जी, जाजू की तो बड़ा ले। और तो अबे तो कहते जल्दी जल्दी खाओ तुम लोग। शादी तो दाल की नहीं बना जाता, अच्छी सी लगी। इधर हमारे गुआ में सब अचार, कई बन के अचार सब अच्छे लगे थे। टोटल मार के। नमक तो ही जाने वो है। है, सब है, नमक मिर्च सब है। और नून तो था, है, नून था। अचार बेचा तुम्हारे सब, बेचा हो। सब्जी ले आओ बिन्ना, रोटी सब्जी तो ले आओ, खा ले तो उधर पाँव का के खाने के। घर अपन आज और लोग का भर गया, उधर व्यवस्था सुबह की बना दे तुम्हें। खाना खा के नींद आओ, दद्दू तुम खा ले रोटी संग पाँव की। तो खा ली तुमने। और ठीक है, तुम एक ही तरह खाते तो खा, एक आध ऐसे खा के यहाँ भूख लग गई। जाके सो अब खाना वाना खवाई का, बीड़ी तमाकू के होने का अब शौक नहीं है, बढ़िया का है। पन्ने है अब। तो पंखा लगवा देंगे, कूलर वूलर, नहीं तो हमें ठंडी हवा, अरे, बाहर की हमें बहुत तो सही है। ऑक्सीजन सही मिलत है। अरे, हमें तो खुली हवा में पन्ने है, पंखा के हम हाथ गोड़े ठीक है, हम पिस्ता लगाए आपके लाने। चाहे उठ बैठो, चाहे पीछे वो पड़ा ना, वो गद्दा, वो तो ले आओ भैया तकिया। कहाँ गए तकिया? मैंने कही थी जल्दी दे देंगे उनके लाने। जाके तो फिर पड़ा जो कपड़ा उड़ा देवे, अच्छे बढ़िया पानी भी भाई के धैन, ये कह के खाना खा, प्यास लगा रहा। हाँ, एक कढ़ाई ध्यान को भाई के। ओ जा धई है, बिल्कुल भाई है, धई है, जा धई पकड़ ले। ये तो बुरी से नहीं तो जी का उठे तो पी लियो है। सो जाओ बाबे, तो जमाना का कुत्ता काटा तो घोड़ा जो कम वो हमारा ना सोम देवो। ज्यादा भगदा तो नहीं जाए। अरे भगदन ने कछु ना था, कुआ पे पान ने। घोड़ा की अरे यार, नहीं मिला ना था, हमें भगा दे रहा था ये। टोटल मार के, सब चुपचाप सो जाओ तुम तो। अरे भैया, घोड़ा को नहीं, हमारे वाली सो जाओ। ये तो आप आगे कहाँ खा रहे हो? कौन कह रहा है घोड़ा के? वही आज के जी तो वही कम, कैसे सो नहीं पाऊँ तू दे यार। घोड़ा का क्या हो तुम? अब जैसी हमारी आदत है, सो नींद को ध्यान दो, नींद जैसे भी खाओ, जब नींद अच्छी पड़े तो सो गए, गाय घोड़ा। अपनी हाथ पर लगा लियो। हाँ, अपनी लगा। हमें लग जाओ ना आपकी घोड़ा को चीज आ जाए, को वो संग के दोस्तों। हैं? देखो, फेंक हो गया, एक चद्दर, दो चद्दर मंगाओ नहीं यार। अरे, ओए, फेंक, फेंक, ओए, कुत्ता है का? जाके एक चद्दर हमें भगत करना था, लगा के मंगवा दे। अरे, साहब जी, तुम नींद खाओ, हमें करी तुम अरे, वो ज्यादा खाने थी, मोरनी इतनी टोटल मार के ज्यादा, हाँ, थक यार। मान खाना। अरे, ज्यादा में बची कहाँ है अब में ज्यादा? अरे, तो जाला में चूना नहीं है, हम सोई नहीं पेगा। अरे, तो 16 कौन जगह था यार तुम? हाँ, यार, तो दिमाग खराब कर रहा है, जब तू हम पहला खबर। रात भर के आए थके, वहाँ से आए दिन भर के। हैं? वही तो चैन से तो नहीं सो पावे। अरे तो अब सो लियो, तो ज्यादा खप जाते पे, हो जा कुछ तुम्हारे। दे दो भैया, हम पहुंचा दे, हम तो पहुंचा दियो संग, हम अपने घर जा रहे हैं। अरे तो चले जाओ, जब कौन बस तो हम तो बस 10 नहीं बजी। नहीं, अब हमें ये तुम्हारी ससाए ऐसी, हमने ससाए नहीं किया, अब वो अब ना आइयो। नींद खा पाए के रख दे ये। कच्चे का दे का खाए? ठीक है, चलन लगे।